देश भर में कोरोना के बढ़त संक्रमण के बीच छपरा से आयल खबर से सबके डर बढ़ गईल बा। छपरा में कुछ दिन से कौआ सबके मौत हो रहल बा, जेकरा से ऐजा हड़कंप मचल बा। पिछला 4 दिन में ऐसा कई घटना सामने आ चुकल बा, जिससे स्थानीय लोग में बर्ड फ्लू के दहशत फैल गईल बा। मामला गरखा प्रखंड के रायपुरा गांव के ह। उन्हें बनवारी बसंत में भी 2 कौआ के मौत के खबर बा। वन विभाग अब ई बात के जांच करवावत बा कि कौआ सबकी मौत के वजह से भइल। कोरोना एक महामारी है, इससे लड़ने के लिए सरकार का समुचित साथ दे रहे हैं, आगे भी देते रहेंगे। 3 मई तक हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई सभी लोग इस महामारी को लड़ने के लिए बढ़िया तरीके से सोशल डिस्टेंसिंग का पालन करेंगे। अभी तक हमारे थाना क्षेत्र में कोई भी प्राथमिकी दर्ज नहीं हुई। इसका कारण था कि ग्रामीण जनता के द्वारा काफी बढ़िया तरीके से सहयोग किया जा रहा है। इसके लिए आप सभी को धन्यवाद करते हैं और आशा करते हैं कि सोशल डिस्टेंसिंग का पालन करते हुए, अपने बाल बच्चों को सचेत करते हुए, कहीं भी जाने आने से जब भी जरूरत हो, कोई विशेष सामान की जरूरत हो, आवश्यकता हो, तभी बाहर निकले, अन्यथा अननेसेसरी नहीं निकले। चलिए, धन्यवाद। रोहतास में यही तरह से लोगन के कोरोना के लेके जागरूक कर रहल जात बा और लॉकडाउन के पालन करे के अपील कइल जाता। साथ ही न माने पर सख्त कार्रवाई के चेतावनी भी देल जात बा। दरअसल रोहतास के पुलिस अधीक्षक सत्यवीर सिंह जिला के सभी थानाध्यक्ष के निर्देश देले बाड़न कि आपन थाना क्षेत्र में लोगन के कोरोना महामारी से बचाव खातिर जागरूक कइल जाओ। यह निर्देश के तहत सभी थानाध्यक्ष द्वारा लाउड स्पीकर से जागरूकता अभियान चलावल गईल और बतावल गईल कि ई बीमारी के इलाज अभी सिर्फ और सिर्फ सोशल डिस्टेंसिंग बा। ऐसे सबके लॉकडाउन के हर हाल में पालन करे के चाहिए। कि आप लोग सोशल डिस्टेंसिंग का पालन करें, दूरी बना करके रहें। जहां भी आप राशन दुकान पे जाते हैं, राशन लेते हैं, वहां भी सोशल डिस्टेंसिंग का पालन करें। राशन लेने बारी बारी से आए और अपना राशन लेकर के जाएं। गौरतलब बा कि कोरोना जैसन वैश्विक महामारी से लड़े में डॉक्टर लोग के अलावा पुलिसकर्मी लोग भी बड़ा योगदान करत बड़ा। ऐसे आम लोगन के भी ई लोग के बात मान के कोरोना के हरावे में जुट जाए के चाहिए। आपन जिला, आपन इलाका के खबर खातिर देखत रही और सब्सक्राइब करी खबरिया भोजपुरी चैनल, जे YouTube पर प्रमुख भोजपुरी न्यूज चैनल बा।